কবি গোটে পটে লেখলে মহত গোয়েকা মহত চিহ্ন ইতর তহিকি অন্ধ সূর্যোদয় দেখি প্রকৃতি হসাই উল্লুকর দৃষ্টিবদ্ধ বলে মহৎ লোককে আজ্ঞা মহৎ লোক হি চিহ্নবা খরাব লোককে খরাব লোক হি চিহ্নবা সকাল যেতেবেলে সূর্য উদয় হেসি বাবু ফুল ফল পুষ্প সব হসি হসি হেলে ঝনকর এক কোণা হই যাসি কার বো সেটা এটা পেচার এক কোণা হই যাসি মই পচরাই যে কানা তুমকু যে কৃষ্ণ শব্দর অর্থ কানা সত্য শান্তি দয়া ক্ষমা সত রজ তম হিরো হোন্ডা এক্সেল সুপার আর টিভিএস চাম্বল তোর মুড কাম দউছে ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বর ভি এ পিলা সবার আগড়ে যদি ঔষধ কহিবু তোর কেবে ঠিক না হয় রে পিলা সমাজ কে কিছু শিক্ষা দেলা ভলিয়া কথা কহেমা আমি আসিছু বরগড় ডিস্ট্রিক্ট আমার ভাইবিল বরগড় ডিস্ট্রিক্ট এটা আমি বর্তমান কলা পরিবেশন করছু ছত্তিশগড় নো যে আমার বাহাগ মহাশয় কা বইলে হেটা হউছন আমার গুরু বাবু যে সুর্পনখা বইলে সুর্পনখা সুর্প सानंद छतर कुरमा हमारे बरगढ़ डिस्ट्रिक्ट भाई बिल बरगढ़ डिस्ट्रिक्ट का है आप बिल बरगढ़ डिस्ट्रिक्ट का है तो दरकार पड़ेगा तो उसको कुटेंगे हम भगवान तांकरे मंगल कामना करि थांदे बोलांदमे सागरे कबार हरि बोल सकल रेष्ट खंडन करि थांदे बोलांदमे सागरे कबार हरि बोल चला पथरे पुष्पवृष्टि करि थांदे बोलांदमे सागरे कबार हरि बोल सर्व भक्तंकर मनस्कामना भगवान परिपूर्ण करि थांदे बोलांदमे सागरे कबार हरि बोल और एक बार हां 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 ठीक है एनी मोमेंट एनी टाइम तो बाबू हाँ ए पिला पाके ठीक है आलोचना समालोचना एवं पर्यालोचना आलोचना के करबा हमर भाई जदि आलोचना कले से कथा के समालोचना करबाटा होचे हमर धर्म आमे दुई लोक जेन कथा वार्ता हेबो से कथा के विचार करबाटा होचे आज्ञा मानकर धर्म आपण मानकर धर्म जे हमर बाहाग महाशय का बोले आपण माने समस्त सुनिजन मते कहा के जबरदस्ती कहा ना पड़ी रावणर बहन होचे सुर्पनखा बोले सुर्पनखा नखा की नेखा की काना जे तोर कथा तुई जानबो भाई हमें चिंता ना करि पारु जे सुर्पनखा अनेक केते खराब काम करनी जे तार नाक छेदी नेले वाला हबो कुंभकर्ण और रावण खाली है तार भयान विभीषण नसे कि तुई जन बहिती पढ़ीचु है बहिती विभीषण नानो ना थिबा अच्छे कि नानो भाई श्लोक कानो मागिया लातुन सुरपे आज जदि कानो तुन टिके मागे इंतबो बेलो बेल तो करे तुन ना था का करी बेले प्रश्न पहला पचरे ना जानबार उत्तर तो तू जानि जो नहीं जे मा गंगा विचार करबा पचरे जानू जो भाई हे माने केतरा भाव होनतिले से माने मरिंगले जे के मिरगिटिया हेले तू जानले काना कार्यकर जीवो भाई अच्छा हां हां अत्याधुनिक बात दोटे बजे नु तो एटा माधव बिल हंस तुई बिल हंसबो मुई जान जे काल का तो जहा ठकलु बिरगे घटा पथिसन कुष्ठ बनेलु से बिल सेनु घटा पथिसन बने घटा पथिसन बनेला सेनु भी आ तोटा जे सत रजतम काकना बतौचु और काकना कहूचु बुझी पार तो आसो ए प्ले ए मनरे हरि भजन छाड़ी अरे दुल्हब जनम जाबत्या गीत ने गाई करी ना जाऊं ओडिशा नो आसिकरी छत्तीसगढ़ के आसिकरी जाबत्या कथा के जाबत्या गीत गाई करी ना जाऊं किछि शिक्षा थिबार कथा ए पिले अरे दुल्हब जनम
জনম কলু অগাড়ি কেনতা দুর্লভ জবর জনম অগাড়ি হয়েছে পিলা প্রশ্ন পচরামা যে যেমতিটা আলোচনা করছে তাহাকে সে বাবদরে পচরামা শুন পিলা আমার ভাই কানা পচরালে যে তো ঘন্টি বাজি যাইছে জনা না পড়ে পারলা ভাই তুমি কানা পচরাইছ যে না জানি পারলি যেহেতু রামায়ণ আলোচনা করুথল আমার আড়ু বলে প্রশ্ন না পচর জানবার কে চেষ্টা করমা ভাই তুই তো সর্বজ্ঞানী আউ সবু বড় জ্ঞানী তুই প্রশ্ন পচরে পারবু কিন্তু আমি শিখবার কে চেষ্টা করমা যে কানা পিলা রাবণ যেতেবেলে সীতাকে চুরে নিয়ে যাইতিলা ভাই সমস্তে জানিছ সীতাকে চুরাবারটা সমস্তে জানিছ কিন্তু ভাই রাবণ র ঘরে কানা জায়গা না থাইকা যে সীতাকে নেগিরি জঙ্গল ন রখলা অশোক বন যে রখলা তার ঘরে একচুয়ালি কানা জায়গা না থাইকা যে অশোক বন নেগিরি রখলা যদবি রখলা কাথি লাগি রখলা আর যদবি না রখি দিতা কাথি লাগি না রখি দিতা বুঝি পারুছি ঢুকে মুড়কে ঢুকুছে এ সুর্পনখা ঢুকুছে সুর্পনখা কানা বলছন যে রাবণর কা লাগে রে সুর্পনখা মালো খাইগিরি কেতে বেলা বাঞ্জি বিল বলবাই তার কা গ্যারান্টি এ পিলে যে মন কাড়া কইছে বলছে যে যেতে বেলা রে বাবু মার গর্ভে ছুয়া দিছি কেতে কথা ভাবি দিছি যে মর্তে মন্ডল কে আলে মই ভগবানর নাম কে আমি বলি করি না বুঝলু এতলে কহু যে কা বলি করি আরে মাতা গর্ভে রহি हेलो माता गर्भे रही जहा थिलु कही मर्तरे पड़ी तू सबु गलु भूली माता गर्भे रही जहा थिलु कही मर्तरे पड़ी तू सबु गलु भूली माता गर्भे रही बाबू अछुमिछा अरे बाबू अछुमिछा माया रे पड़ी टाइम कम है ना बुझलु करी तेले कहुचे मनो जन्म पाइछु हे तुई भूली नहीं जीवू मिछ माया जाले हे मन घाटी नहीं हेबू रे मोरा हो খাই নেলে ফে ফল পকেই নেবু মহরা মহরা রে গলা বেলে বাটে খাই নেবু ছানু বরগড় রইতেলে ছাননপুর राजा है भगवान तंगरी मंगल कामना करी थांतु बोलांदमय सागरे कबा हरि बोल चला पथरे पुष्पवृष्टि करी थांतु बोलांदमय सागरे कबा हरि बोल और कबा हरि बोल ओ हमर भाई नि राजा हां प्रजा मन को लगी किछि सेवा हो हबा ए पिले ओ मोनो जाना पाइछु मोनो जाना पाइछु तुई भूली नाम
হরে নাম Hare Rama